भाटापारा जिला निर्माण संघर्ष समिति के सदस्य, अध्यक्ष, संयोजक मन मुख्यमंत्री निवास पहुंचिस। भाटापारा ला जिला बनाए के मांग ला लेके छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी पूर्व अध्यक्ष स्वर्गीय नंद कुमार पटेल जी के द्वारा कांग्रेस भवन भाटापारा म धरना के दौरान कांग्रेस के सरकार आही त भाटापारा ला पृथक 28वां पृथक जिला बनाए के घोषणा करे गए रहिस। ओला याद दिलाए ला भाटापारा जिला निर्माण संघर्ष समिति मुख्यमंत्री भूपेश बघेल ला लिखित म आवेदन दिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल सब्बो सदस्य मन ले विस्तार ले चर्चा करिस। ए बेरा म मुख्यमंत्री निवास म भाटापारा जिला निर्माण संघर्ष समिति के संयोजक नंद कुमार वर्मा, अध्यक्ष नरेंद्र शर्मा, संरक्षक वासुदेव भारती, निगम सदस्य सतीश अग्रवाल, रमेश यदु, रामविलास साहू, विनोद अग्रवाल, सुशील शर्मा, केके नायक, चंदू साहू मन मुख्यमंत्री भूपेश बघेल ले मुलाकात करिस। मंत्री जी से हम लोगों की आज चर्चा हुई है। उन्होंने हम लोग की बातों को ध्यानपूर्वक सुना है और उन्होंने कहा विचार करेंगे। हमें विश्वास है कि माननीय मुख्यमंत्री जी सहृदय मुख्यमंत्री हैं, लोकप्रिय मुख्यमंत्री है, छत्तीसगढ़ के बहुत ही लोकप्रिय मुख्यमंत्री है और हम भाटापारा वालों को विश्वास है कि मुख्यमंत्री जी हमारी भावनाओं को देखते हुए गंभीरतापूर्वक विचार करेंगे। यशस्वी मुख्यमंत्री से भाटापारा को स्वतंत्र जिला बनाया जाए, इस मांग को लेकर भाटापारा के सभी प्रतिनिधि गए थे और अच्छी चर्चा हुई, लेकिन उनका कहना यही था कि कम से कम चार ब्लॉक होना चाहिए। अभी दो ही ब्लॉक है, जो सुहेला है और नांदघाट है, वो तहसील है, अभी ब्लॉक नहीं बना है, तो इसके कारण बहुत दिक्कत होगी। सिर्फ दो ब्लॉक में बनाने में परेशानी है। कुछ इंतज़ार कर, उनका रुख लगा कि कुछ इंतज़ार हम लोगों को करना पड़ेगा। धन्यवाद दूंगा, जो हम लोगों को मुलाकात करने के लिए आज टाइम दिया, इसके लिए हृदय से धन्यवाद देता हूँ। सीएम जो है, एक किसान का बेटा है, किसान की दुख जब समझता है और जिला बनाने की बात है, जिला बनाने के लिए भी वो हम लोगों को आश्वस्त किया है कि जिला बनेगा, बाकी थोड़ा सा टाइम लगेगा जिला बनाने में और जिला बन के रहेगा। रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।